बहुत बढ़िया पिक्चर बनाए हे। पारिवारिक टाइप के हे थोड़ा। जी हाँ। हीरो हीरोइन एक नंबर हे, जबरदस्त। संगवारी हो, चरचरात घाम में एक बार फिर पहुंच चुके हैं मैं। हाँ, मोर चेहरा भले करिया हो जाए, लेकिन मैं रोज आप मन ला सच्चाई और वीडियो दिखाते हैं। जी हाँ संगवारी हो, अभी जो है देख सकत हो फिल्म देख के निकला। कैसे जी, का फिल्म देख के निकला था? बहुत बांधे मया के। कैसे लगिस हे बताओ भैया आप मन ला? ठीक लगिस गा, मस्त लगिस हे। अच्छा, मतलब ठीक मस्त, का का अच्छा लगिस, का नया लगिस बताओ कुछ? गाना स्टोरी ठीक लगे हे, जैसे ठीक ठाक हे। हाँ। मजेदार हे, मस्त हे। और पारिवारिक फिल्म हे। और हीरो हीरोइन मन कैसे हवा? हीरो हीरोइन एक नंबर हे, जबरदस्त। जी, हीरोइन ला आप मन अउ देखे रहे हो? ये अपन यूट्यूब में। हाँ, और टीना टप्पर मतलब का रहिस हे? फेंकू भैया वाला में देखे न, वो बढ़िया स्टोरी दे हे, डायलॉग दे हे। हाँ, हाँ। बढ़िया पिक्चर। कैसे भैया, कहानी कैसे लगिस आप मन ला बता? ठीक है भैया, बताए ना वही से ना। हाँ। एक नंबर हवा कहानी अभी। हाँ। अच्छा। मजेदार हे। अब बाकी गुंडा भी विलन एक नंबर हे अपन। अच्छा, हाँ। विलन कैसे लगिस हे? विलन एक नंबर हे, धड़ाकेदार हे। विलन ह तो झम लगिस हे। अच्छा, फिल्म के पहली अउ आप मन देखे रहे ओला? हाँ। पिक्चर के पहली आप मन अउ देखे रहे? गाना दोनों झन के सुने हैं। देखे हैं, यूट्यूब में गाना दोनों झन के सुने। हाँ, अमलेश नागेश के साथ वीडियो में देखे हो कई बार। अब बता भैया, छत्तीसगढ़ के जनता मन ला फिल्म देखना चाहिए कि नहीं देखना चाहिए? देखना चाहिए, बड़े भैया। अच्छा। फिल्म बढ़िया हे, देखे लायक हे, मजेदार हे, पारिवारिक हवय। जी, चलो। मस्त हे। धन्यवाद भैया। मजेदार हे, मिलन भी। आप कैसे भैया, फिल्म देखे हो का आप मन? हाँ। कैसे लगिस बताओ फिल्म? ठीक लगिस। का का ठीक लगिस हे जगह? सबो ठीक लगिस। इधर ये फिल्म में का कुछ नया रहिस हे बता? आप मन के ख्याल से? वैसे बनत सबो। अच्छा, का कुछ कहानी वहानी और कुछ? कुछ नहीं। तो संगवारी, हमन पहुँचे मा थोड़कन लेट हो गए, बाकी सब यहाँ के जो है फिल्म देख के निकल गए हैं और चलता लोग दिन तो संगवारी और कुछ कुछ बचे तेकर मन से पूछबो। बताओ दीदी भैया, कैसे लगिस पिक्चर हा? बढ़िया लगिस भाई। अच्छा, का बढ़िया लगिस पिक्चर में? का का रहिस? बढ़िया, हमन तो बीच में गए हन यार, शुरू से नहीं देख पाए हन। अच्छा। हाँ। त वो बाकी त अधूरा हो गया गा? हाँ, वो अधूरा हो गया। अउ देखे ल पड़ी, समझ आइस कि नहीं आइस पिक्चर? नहीं आए अभी समझ में। कैसे टाइप के रहिस फिल्म? फिल्म बढ़िया रहिस हे। फिर भी बताना चाहिए थोड़ा, कैसे टाइप के रहिस हे? पारिवारिक टाइप के हे थोड़ा। जी। है ना? कॉमेडी नहीं है, प्यार मोहब्बत ये है मियाँ बीबी के। जी। है ना, ऐसे है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। तैं बता नोनी, कैसे पिक्चर लगिस हे, बता तो। हैं? नहीं देखा, चेहरा नहीं दिखाते, कैसे बताते? कैसे दीदी बता नो? हैं? बहुत बढ़िया पिक्चर बनाए हे और छत्तीसगढ़ में पहली बार इसने पिक्चर बने पारिवारिक। और हर चीज़, गाना, गीत, संगीत जबरदस्त हे। प्रोड्यूसर अपन काम ला बहुत अच्छी तरह से करे और जो दोनों हमर कलाकार हे, जो हीरो हीरोइन के भूमिका निभावत हे हमर छत्तीसगढ़ के पिक्चर में, वो बहुत ही शानदार ओकर मन के प्रदर्शन हे। और मैं छत्तीसगढ़ वासी मन ला कहूँ, हमर छोटे छोटे जो लइका मन अभी छत्तीसगढ़ी पिक्चर देखा, तो मैं बोलूँ, आप आवव और पिक्चर ला देखव और आनंद लव। ऐसी ना पिक्चर ना अभी तक बने हे, ना बन पावय। सर, आप मन के परिचय जानना चाहूँ। मोर नाम लक्ष्मीकांत तिवारी हे। मैं भनपुरी ग्राम, भनपुरी वार्ड नंबर 5 से आए हूँ। अच्छा।